आपण कतरा वरकू पढ़े महाराज? चदव मेले कोई स्कूल, कॉलेजेस? कसन कतो अत्रा हिस्ट्री गोरमाटीर, अत्रा असल तुळजा याडी कन्नाते पैदा वी, असल तुळजा याडीर विधानम कांई गोप्तम केचो, हारती असल ओके सॉंग्स पाटल सामळतो, कसन कतो रासवरकू गोरमाटी समाजेमा बाबा भक्तुले तयार वेगेचा। तांडे तांडे तयार वेगेचा। जो वो तांडे तांडे पच भक्ति कररे का, लेदंटे अजी कांई ना बिजनेस कररे का, जो वो जनालन मालूम छ। तो तमार सरक महाराज जन तम कांई पढ़ेलक मेले छो? हाँ, मारे घण कम पढ़ो छु म। अन मार पढ़ाईन कांई पढ़ाई कन केनी। हाँ। ही जो ब्रिटिश वाळे आताणीन एक एजुकेशन सिस्टम घालताणीन, ए सब्जेक्ट क्रिएट करताणीन, अन अब कांई कतो आजेर एजुकेशनेन म खूब मानुस कतो वन एक ज्ञानम चदव कन म कोनी। जस्ट कांई कन कतो पेना बाप धारी यारी गडी वेती ती। वो गडीर माई गावडी चरायन, भैंसी चरायन, जना काम करते ते लोग जातानी। हाँ। तो अब कांई वेगी छ, जना कसे न कतो उंदुर मनी क्रिएट करेन, उंदुर व्यवसाय करेन, उंदुर गावडी, भैंसी, उंदुर संपदा, वेल्थ, वेल्थ आसु कांई करते कन कतो, wealth and property आसु जना बाई रखाते। बाई, हाँ। तो आज कांई कररे छ, डिग्री लो, PG लो, PhD लो करतानी, एक मोटे मोटे सदु सदुतानी, फरन पेद्द पेद्द कंपनीलेमा जॉब कररे छ। ओसे कोनो धनिकुलु। धनिकुलु, हाँ। अन उंदुर ये फरन कांई कररे छ, जीताल छ। वो वर्ड चेंज भी कोनी देख तो बाई जू। बाई। हाँ। तो आजेर चदु कांई छ कन कतो जस्ट उंदुर प्रॉपर्टी न, उंदुर वेल्थ न, संपादन इंक्रीज करले आसु, ई टेक्नोलॉजी कन कजगुणो कांई छ कन कतो जस्ट उंदुर वेल्थ, अकट मोट मोट कंपनीस, తర్వాత ఏదన్నా ఇప్పుడు ప్రభుత్వమైనా ప్రభుత్వ సంపద, వెల్త్, వీటన్నిటిని ఇంక్రీజ్ చేసుకోవడం కోసం ఈ बायामुन तयार कररे छ। यस। ऊ एजुकेशन केरे छ। पण ऊ कांई एजुकेशन कोनी, ऊ कांई नॉलेज कोनी। ऊ कांई कन कतो जस्ट एक दोरगारी दोड्डी काड़ा फरन एक जीताल ऊ सदुर विषयमु। तो जावत कांई कतो असल ज्ञानम ऊ कोनी। आपण भारतेरे माई तरतरालुगा आपण साधु संतेर संतति छा आपण। साधु ऋषि मुनि, ओके। ऋषि मुनि जनेर आपण वारसुलम छा। ऋषि मुनिलु आज कोनी कोनी लक्षల సంవత్సరాల క్రితమస్ ब्रेन सर्जरी करगे छ। अन आपण ओल्ड तेलुगु सिनेमा माई दिखाड़छ एक दंडकम झल्लेर ऊ एक आरसीर मुणा घणो करछ तो आरसीर माई वोने कत कांई जरी जणो दिखावछ। तो कंप्यूटर आज कोनी, कोनी లక్షల సంవత్సరాల క్రితమస్ आपण कंप्यूटर कजकुनो स्टार्ट वे मेली छ। कतो भारत संततिर माई कांई छ कन कतो ऋषि मुनि जनुल वारसुलम छा। ढेडिया रेद, ओडिया रेद, चबारी रेद, बामण रेद, कुड़ी भी भारतेर माई हुए जगुणो जो ये नरलोक छ, एसे साधु संत ऋषि मुनिर वारसुल छे। अन बारती बार कन्ना, बार प्रांतालेती कन्ना, एवढी दुसर दुसर देशेती आतानी निर्मय कल्ती वेगे छ लोक। पण आंगा आपण कुड़ी भी विये, भारतेर माई जलम लिदे, भारत उंदरो जन्म स्थान छ कन कतो, ये ऋषि मुनि जनेर वारसुलु छ, उंदरो संतति छ। आपण ऋषि मुनुलेर संतति छा। अन आपण अब हिंदू धर्ममेर प्रकारम जावतो गुडे, फर्स्ट कोण सृष्टिंचबड़छ, ये अंडपिंड ब्रह्मांडेर माई सृष्टि जरगतना कांई कतो एक परब्रह्म, परब्रह्म इति शिवम, शिवम, शिव कंति शक्ति, ओर తర్వాత कांई कतो शक्ति कंति फरन त्रिमूर्तुलु, त्रिमूर्तुलेर फरन भार्यलुगा कांई कतो फरन ऊ शक्ति त्रीगा डिवाइड वेतानी त्रिमातलुगा, తర్వాత एक ब्रह्म, ब्रह्म कांई करछ ओर ज्ञानमेती చాలా ఏళ్ల సంవత్సరాలు वेद पढ़जेर पछ कांई करछ कतो सप्तर्षुलेन सृष्टिंचछ। ओ सप्तर्षुलेन फरन कांई करछ कन कतो उंदुर जोड़ो वाड़ो फरन एक क्रिएटिविटी करछ। न ओ सप्तर्षुलेन शासिंचछ। ब्रह्म कांई करन कतो तम ए जातिन पैदा करो कतानी। जनाज आपण गोत आवछ। ब्याग जावछ, आपण ब्याग जावतो पराशर गोत्रमु, भृगु, अबे सारी गोर संतति कांई कतो भृगु महर्षि गोत्रम कन केरावछ। भृगु महर्षि गोत्रम। भृगु महर्षि। हाँ, भृगु महर्षि आपण मूल पुरुषुडु। ओके। मातंगी महर्षि ढेडिया अंगुर कांई कोण मूल पुरुषुडु। అదే విధంగా बामणेर माई पराशर गोत्रमु, తర్వాత अंगीरस गोत्रमु, हनकतनिकेन से गोत्रालु, ऋषि मुनुलेर गोत्रालु आस कतो, ए भारतेर माई हुए जुनो ढेडिया, चबारिया, कुणसी वर्गमेर रेद लोक से ऋषि मुनि जनुलेर संतति छ। तो महाराज, तो विषय कांई छ कन कतो, ऋषि मुनि जनुलेर संतति छ, ये ऋषि मुनि जनुलेर वारसत्व संपदा कांई छ कतो ज्ञान छ। ज्ञान। ऊज वेद पुराण छ। वेद पुराण। ई केरिको बामणेर कन मत समझो तम। वेद पुराण कन कजुणो एक ज्ञान छ। एन बामणेर कन समझतानी तमन, वन बामण काई करले रे छ, सीख लेताणीन वन एक संपदा असो वाढले रे छ। अरे शिको भाई, तमी शिको, तमी वेद मंत्राल पढो, तमेन भी बामण। अरे वेद मंत्राल पूजा विधानम आवजणो कुणी भी बामणच। हाँ। एन वेदच वात, ई वात वेदच के मेली छ, ई बामणेर छ कताणी तम ज्ञानमेती दूर मत हो। अनि विषय काई छ कतो, అప్పుడప్పుడి జన్నార్ కాలమాన ధర్మాన్ని బట్టి జన్న కొన్ని స్మృతులే ఆయి. अब చాలా मनक्या मनुस्मृति पर एक चर्चा करू छ। ओर माई हनु छ, हनु छ, हनु छ कतो सही बचा, आपण से वेंडी वेताणीन, अडवी जंगलेन झल्लेताणी भटकरे जना, आपण से दारू सिंदीर बोटी माळीर व्यसनेर माई पड़गे जना, बामण दसे हुशारी वेताणीन, वो बोटी मास माळी से छोड़ देताणीन, वो काई किदे छ कन कतो, एर माई वो लके पड़ेरो दसे सीख लेताणीन, उंदुर अनुगुणंगा కొన్ని కొన్ని వాక్యాలు చేర్చి लिदने छ। అన్నంత మాత్రాన సారీ వేదమేన తప్పు పకడేर అవసరం छेई छ। वो काई किदे छ, उंदुर ఆధిపత్యం కోసం కొన్ని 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 రూపకల్పన किदे छ, वो మార్పులు చేర్పులు किदे छ। पण असल वेदेर माई हनु काई मतभेदम छेई छ। महाराज।